जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। सेकेंड हैंड गाड़ी ला लेके सरकार के बड़े कदम, छत्तीसगढ़ म वाहन के खरीदी बिक्री होही आसान, आरटीओ अधिकृत करही डीलर। पीएम मोदी के मां हीराबा के तबियत म सुधार, काली दे जा सकत हे अस्पताल ले छुट्टी। आंध्र प्रदेश म पीएम मोदी के कंदुकुर हादसा म मरे वाले के परिजन ला 2 लाख रुपए मुआवजे के ऐलान करिस। जम्मू कश्मीर म काली मारे गइस चार आतंकी, जैश ए मोहम्मद बर काम करत रहिन। प्रवासी वोटर मन ला चुनाव म गृह राज्य जाए के जरूरत नइ पड़ही, कहीं भी डाल सकत हे वोट, ईसीआई ह कहिस। सुप्रीम कोर्ट म कैदी के मतदान के अधिकार बर आज होही सुनवाई। गृह मंत्री अमित शाह दिल्ली म केंद्र शासित प्रदेश के बैठक के अध्यक्षता करही। हेल्थ मिनिस्टर मनसुख मांडविया कोविड तैयारी के जायजा ले बर दिल्ली एयरपोर्ट जाही। बिहार म पुलिस ह दलाई लामा के जान ल बताइस खतरा, चीनी महिला के स्केच जारी करिस। चंद्रबाबू नायडू के रोड शो म भगदड़, आठ के मौत, धक्का मुक्की म सीमेंट के रेलिंग टूटिस। अमेरिका के बर्फीला तूफान म जमा होइस नियाग्रा फॉल, तापमान 0 डिग्री ले कम। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।